संगवारी हो, अभी अभी बहुत बड़े एक ठी नकटी गांव के ऊपर म बयान आइस हवय, और बयान ला आप मन भी जब सुनिहव ना, त आप मन भी पूरी तरह से चौंक जहू कि ऐसे बयान कैसे आ सकत हे। संगवारी हो, आप सब झन ला भली भांति पता हे, धरसीवा विधानसभा अंतर्गत रायपुर से नजदीक जुड़े हुए एक गांव रहिसे नकटी गांव, जहां लोगन मन ला आज पूरी तरह से बेघर के सामना करे बर पड़त हे, काबर कि अल्टीमेट जारी करे रहिसे 48 घंटा के सरकार के द्वारा से, और वो क्षेत्र के जिन विधायक हे अनुज शर्मा जी और एक हवय सांसद बृजमोहन अग्रवाल जी, वो दोनों झन के पास में गे रहिस हवय नकटी गांव वाले मन। ओकर बाद भी वो घर ला तोड़े गे हवय, और तोड़े गे हवय एकर वजह से आज छत्तीसगढ़ में पूरी तरह से नकटी गांव के जो चर्चा के विषय हे, वो खबर ह पूरी तरह से फैले हे। और आप सब झन ला जरूर, मैं तो कह सकता हूँ भाई, कुछ कुछ लोगन ला ही खुशी होत होही, मगर छत्तीसगढ़ के आधा लोगन ला पूरी तरह से भावुक कर दे हवय, काबर वो नजरिया हा और वहाँ के जो दुख भरे जो नजारा रहिसे, वो चीज ला देखे के बाद ना बहुत ज्यादा मतलब कि उदासी पर रहिसे। आप मन ला मैं बताना चाहता हूँ, जो नकटी गांव है, वो नकटी गांव के लोगन मन गे रहिन हवय सांसद के पास, बृजमोहन अग्रवाल जी के पास, और बयान जो सामने आ रहिसे ओकर कि भाई अगर मान लो घर ह नहीं टूटही त कोई न कोई एक कानून प्रक्रिया के अनुसार से रास्ता निकाले जाही, ऐसे कह के। मगर ओकर बोले के बाद में कुछ दिन के बादे ही वो घर ला तोड़ा तोड़ मताइस पूरी तरह से बर्बरता के साथ में। और आप मन ला बताना चाहता हूँ, अभी ओकर बयान आए हवय नकटी गांव के ऊपर में बृजमोहन अग्रवाल जी के, तो ओकर जिन बयान है ओला भी आवा देखबो। और साथ ही साथ भाई आप मन जो बयान है वो बयान ला देखे के बाद, सुने के बाद आप मन ला का लगिसे एला जरूर कमेंट करके बताहू। तो ओतका में फिर जय जोहार, जय छत्तीसगढ़। ऐसने नवा नवा जानकारी देखे और सुने बर, वीडियो अच्छा लगही तो सब्सक्राइब कर लू, फॉलो कर लू। जो भी लोग मेरे से बातचीत के बाद भी और वहाँ पर रात के अंधेरे में जिन लोगों ने तोड़फोड़ की है, वो माफ़ करने लायक नहीं है। उन लोगों के खिलाफ में कड़ी से कड़ी कार्रवाई होनी चाहिए। और साथ में जहाँ तक नकटी की बात है कि पिछले 3 सालों से लगातार मैं प्रयास कर रहा था कि उनकी समस्या का समाधान हो, और नकटी वालों के साथ में मैं पहले भी था, आज भी हूँ और कल भी रहूँगा। सर, इसमें बड़ा